जी दुल्हा ले लो, दुल्हा दुल्हा ले लो, दुल्हा ले लो, दुल्हा ले लो। मेहरबान साहिबान कदरदान एवं कमीनों का खानदान आ गया है आपके शहर, आपके गली, आपके मोहल्ले में चलता फिरता दूल्हे का दुकान। मेरे पास हर वैरायटी का दूल्हा मिलता है, जैसे डॉक्टर, इंजीनियर, मास्टर, बेरोजगार, राजमिस्त्री, कारीगर, दिल्ली बॉम्बे रहने वाले दूल्हा मिलता है। मेरे प्यारे भाइयों एवं भौजाइयों, होली का धमाका ऑफर, सरकारी दूल्हा पाए तरकारी के भाव में। इस लगन आपको मिल रहा है दूल्हे पे भारी छूट। डॉक्टर, इंजीनियर, मैनेजर, वकील, मास्टर इत्यादि दूल्हे कम से कम रेट में आपको मिल सकते हैं। इसके अलावे चौकीदार, मुख्तार, दुकानदार, हवलदार, थानेदार, जमींदार के साथ बेरोजगार दूल्हे बिल्कुल फ्री हैं। हम आपकी अच्छे दूल्हे मिलने की कामना करते हैं। ए दीदी, ए बहनी, ए चाची, आहू ना हमरा प्रचार गाड़ी के पास, हम लेके आइली वो है एक से एक दूल्हा। ए दीदी, ए चाची, ए बहनी, अब कोनो लोग के दूल्हा खोजे खातिर इधर उधर ना जाए पड़तो। हमरा भी एक से बढ़ के एक दूल्हा मिला हो, बच्चा से लेके नौजवान तक, अधेड़ से लेके बुजुर्ग तक, यानी हर वैरायटी का दूल्हा मिलता है। कलू भाई, पहले तो देख लिहल कि आलू प्याज ठेला पर बिकल, लेकिन अब दूल्हो ठेला पर बिके लगल। का करवा हूँ, सब जमानवा के दोस्त न है। तो लगा हुआ ना कि दूल्हा के बाजारे खुलतो। और आज दिन एक नंबर ही बिजनेस है, अगर सस्ता मिलते ना तो बड़ी बिकती दूल्हा जी। ताकि तो हर घर के दूल्हा के जरूरत है। सही बोली था है ना, ऐसे अब लगते हुआ। ए दीदी, ए बहनी, ए चाची, आहू ना हमरा प्रचार गाड़ी के पास, हम लेके आइली वो है एक से एक दूल्हा। ए दीदी, ए चाची, ए बहनी, अब कोनो लोग के दूल्हा खोजे खातिर इधर उधर ना जाए पड़तो। हमरा भी एक से बढ़ के एक दूल्हा मिला हो, बच्चा से लेके नौजवान तक, अधेड़ से लेके बुजुर्ग तक, यानी हर वैरायटी का दूल्हा मिलता है। तो देर किस बात की, पहले आए और अपने पसंद का दूल्हा पाएं। मेरे प्यारे भाइयों एवं भौजाइयों, होली का धमाका ऑफर, सरकारी दूल्हा पाए तरकारी के भाव में। इस लगन आपको मिल रहा है दूल्हे पे भारी छूट। डॉक्टर, इंजीनियर, मैनेजर। मैया ना देखी ना कौची तो बिकाई था, कने कौची बिकी थी के लगो सराफिया में बजवा बजी था। सराफिया बेची तो समुनिया सब नहीं बेचे, वही बेचे वाला होता ना मैया, दूसर चीज बिकी था, हम आवा ही देख ले। देख के आप जल्दी चलाइए। मेरे प्यारे भाइयों एवं भौजाइयों, होली का धमाका ऑफर, सरकारी दूल्हा पाए तरकारी के भाव में। इस लगन आपको मिल रहा है दूल्हे पे भारी छूट। डॉक्टर, इंजीनियर, मैनेजर, वकील, मास्टर इत्यादि दूल्हे कम से कम रेट में आपको मिल सकते हैं। इसके अलावे चौकीदार, मुख्तार, दुकानदार, हवलदार, थानेदार, जमींदार के साथ बेरोजगार दूल्हे बिल्कुल फ्री हैं। हम आपकी अच्छे दूल्हे मिलने की कामना करते हैं। मेरे प्यारे भाइयों एवं भौजाइयों, होली का धमाका ऑफर, सरकारी दूल्हा पाए तरकारी के भाव में। इस लगन आपको मिल रहा है दूल्हे पे भारी छूट। मैया आही ना गे, ए मैया देखी ना गे दूल्हा बिकी थे, आही ना गे। कौन दूल्हा बिकी थी? वही बिकी थी गे। ए मैया, ए गे हमरो एगो दूल्हा ले देना गे। मारबो के मुंह में फिर जेता, एगो पापा पसंद कर को है, अगर तू अलग दूल्हा लेवेला मरल है। बैठ मैया, दूगो दूल्हा हम कौची करबी गे, तोरा दूगो लेवेला कही थी औ तो कही थू के मैया कि ओकरा से कम रेट नहीं जे पड़ी दूल्हा मिल जेतो ते ले देती से। ये तो बढ़िया बढ़िया दूल्हा है गे, डॉक्टर है, इंजीनियर है, थानेदार है, मास्टर है, बेरोजगार है, और जैसन खोज में वैसन दूल्हा देवेला कही थी गे, ले देना एगो गे। ठीक है चल तो देखाइए कैसन दूल्हा लेके आले है, चल। ए दीदी, ए बहनी, ए चाची, आहू ना हमरा प्रचार गाड़ी के पास, हम लेके आइली वो है एक से एक दूल्हा। ए दीदी, ए चाची, ए बहनी, अब कोनो लोग के दूल्हा खोजे खातिर इधर उधर ना जाए पड़तो। हमरा भी एक से बढ़ के एक दूल्हा मिला हो, बच्चा से लेके नौजवान तक, अधेड़ से लेके बुजुर्ग तक, यानी हर वैरायटी का दूल्हा मिलता है। तो देर किस बात की, पहले आए और अपने पसंद का दूल्हा पाएं। मेरे प्यारे भाइयों एवं भौजाइयों, होली का धमाका ऑफर, सरकारी दूल्हा पाए तरकारी के भाव में। इस लगन आपको मिल रहा है जी दूल्हा वाला। ऐसा दूल्हा है जी। कौन दूल्हा लेबा? पहले पसंद करबा तब ना जी। पहले भौवा बता ना पसंद करम जी, ऐसे पसंद कर ली। हमरा भी तो कम से कम रेट के दूल्हा हवा जी, पहले पसंद करबा तब ना। जितना में तोरा अगुआ करतबा ना ओकरा से कम रेट में हमरा भी मिल जतबा। कौन तरह पसंद हो गया? देख ली ना पहले घूर के सबके मैया। हाँ तो ये कैसे आते जी? ये दूल्हा के कितना रेट रख ले हूँ जी? ये तो तू एक नंबर दूल्हा चुन रहे जी। ये डॉक्टर हथुन, MBBS, तोरे इलाज करता थुन, तोर बेटियों के इलाज करता थुन। रेटवा कितना रख ले हूँ जी? हाँ तो एकर कोई रेट है जी? मंथली 70,000 रुपया कमाहबा, आउटी कमाहबा से अलावे में सरकारी नौकरी है, सरकारी। एकर पटना एम्स में एक ड्यूटी है या कुर्था में भी क्लिनिक खोला है। रुपया एकदम 6 लाख रख ले भाई, एकरा 3 लाख रुपया लगता बा, 3 लाख। देखते बेटी ये दूल्हा पसंद हो गए? हाय मैया एकरा से कौन ब्याह करतोगे? ये तो बेल चटा होगी। चल तो दूसर का देखिया। चल देख दूसर का। बेल चट है। देखते बेटी ठीक हो गया? देख तो मुँह में फारन तो बाबू ठीक हो बेटी, मुँह कान तो ठीक लगी होगे? हो गे मैया एकर 32 गो दांत हो गए, जे कहतो से हो जइतो। आ देखते ही लोलबो एकर फेंक ले है। चल दूसरा का देख। तो लेवे लायक के ड्रामा करे है जी ना, डॉक्टर पसंद करता ना थानेदार पसंद करता। ऐसा तो बोली था ना जी, लगे था कि हमने दूल्हे ना देख ले जैसे बोली था। बेटिया ला 72 का दूल्हा ऐसे नहीं सर काट दे। सुन ल पैसे दम तो बढ़िया ना दूल्हा लेम जी, एक से एक दूल्हा दुनिया में है। आई जे पायलट दूल्हा तोरा भी ना हवा जी, जे हवाई जहाज उड़ावा है। ए महाराज डॉक्टर आओ थानेदार तक की नाइते ना हवा, आ तू प्लेन उड़ावेला तू किन लेबा, हम देख ली तोरा दूल्हा किने लन है। ये देख तो बेटी राजमिस्त्री हो गए, पसंद है हो? ऐसा करते बाबू कांट उंट तो सब निकलल होगे। हट मैया दम सूखल साखल हो। आई जी दुलावा वाला, ये दुलावा तो दूबर पत्थर कैसे हथो? अरे स्पेशल दुल्हा महाराज, एकरा लेबा त बड़ी फायदा हवा। फायदा कैसे जी? कम खाए वाला और ज्यादा कमाए वाला हवा। ये मेहरारू के रात भर पैर दबावे वाला हवा, घर जमाए बन के रहे वाला हवा, जहाँ लगा दम ना जहीं लगा रहता बा। ठीक है बेटी, ई ठीक ना हो मैया, दुवर पातर देखी ही में हो तो कखनी फरका कखनी चक्कर कर आज तो जो कोई ठीक हो। आओ देखी ना मैया आगे बैठल जेकरा देखी ना। हाँ हाँ देख। ये तो हीरो ऐसा लगी थे बेटी, ये कौची कर रहे थे जी? ये बेरोजगार हवा, ये तोरा ही खाली बैठ के खाए वाला हवा, एकरा ले जाना महाराज, एकरा हम फ्री में दे दे बा। तो ऐसा दूल्हा हमरा ना चाहिए, मारवी चपलवा सके मुंह में फूल जतई। ऐसा दूल्हा हमरा ना चाहिए, एकरा खाली बैठ के खियाबे ना। एक काम कर, जितना दूल्हा जाए तो ना सबका सही से तू रेट बता बता हमरा पहले। रुका तो बतावा है बा। देखा ये डॉक्टर हवा, हां एकरा 3 लाख रुपया लगता बा। देखा थानेदार हवा, हां एकरा 2 लाख रुपया लगता बा। ठीक है। देखा ये राजमिस्त्री है बना, एकरा 1 लाख रुपया में दे देबो। आई हवा बेरोजगार ना, एकरा से हम एको पैसा से न लेबो, फ्री में दे देबो। नहीं जी खाली जोवाले दूल्हा रख ले, खींचा दूल्हा तोरा भी ना हवा। हां बा आके देखला, देखा बता। देखा ये 3 गो लड़का हवा खींचा खींचा दूल्हा, एकरा कीमत हवा 5,000, मात्र 5,000। खिलावा पिलावा पोसा पाला और लेके जा। कितना दिन में सयान हो जाते जी? अभी तो हम गारंटी न ले लेबे कितना दिन में, का 4 दिन में सियान वाला लेकिन है कम से कम 15-16 साल लगता है सबके खिलाए पिलाए में पोसे पाले में, तब जाके जमान होता बा। हां जी तब तोहर बेटी उतना दिन 50 साल के हो जात, तक बुढ़ारिया में बियाह करम बेटिया के। अब तू सोचा तू समझा, जे हमरा हलवा बताबे के हम बता देली बा। बोल बेटी अब तू बोल, तोरा कैसन दूल्हा चाहो? पैसा वाला चाहो कि कमाए वाला चाहो? बट मैया दूल्हा लेतो है तो तनी पैसा वाला ले की बैठ के हम राज करी, भीख मांगवा ले देबे तो फिर तोरे ही आके हम रहबो। आई जी तू कितना कमाओ? हम एक दूल्हा पर 50,000 रुपया कमा ही बा, दिन भर में 2, 4, 5 गो दूल्हा बेच दही बा, 2.5 लाख रुपया हमरा हो जाबा। आई बेटी तो यही दूल्हा ठीक हो, ये रोज 2.5 लाख रुपया कमाओ। तो आइए मैया हमरा ई बुढ़वा से बियाह कर लेगे। का करबी बेटी, पैसा है ना गे? चल रुक पूछ है, पूछी जी दूल्हा वाला तोर बियाह होएला बा? ना जी अभी बियाह ना होलो है। तो करबा बियाह? देखा होते है तो करी लेबै हम। तोर कितना मांगे बजी? तो यही हिसाब लगा ला, 60 लाख महीना में कमा हिबा तो 60 लाख देबा हमरा। तो बुढ़ाटवा दूल्हा के देबी ना 60 लाख। चल बेटी चल गे, ई दूल्हा बेचे लो के ड्रामा करे लो। दूल्हा लेवे ला हबा कि तू ड्रामा करे ला? अब तक हम 2-4 गो दूल्हा बेच देतियल हम, आधा घंटा तो टाइम वेस्ट कर देला खाली। दादा तोरा से दूल्हा किना लो समझानी थी। जाम ना, चल बेटी चल गे। बुढ़ाटवा के अरे चल तू उतर तो उतर। तू बेरोजगार न रे, तोरा कोई रोजगार न हम, चल तोरा रोजगार हम देखियो। चल हम प्रचार कर रही। तोरा तो खेलो पेला में डालो थे रे, कोई पूछी तो तोरा रे। ई दुल्हा ले लो दुल्हा, दुल्हा ले लो दुल्हा ले लो दुल्हा ले लो। मेहरबान साहिबान कदरदान एवं कमीनों का खानदान आ गया है आपके शहर, आपके गली, आपके मोहल्ले में चलता फिरता दूल्हे का दुकान। मेरे पास हर वैरायटी का दूल्हा मिलता है, जैसे डॉक्टर, इंजीनियर, मास्टर, बेरोजगार, राजमिस्त्री, कारीगर, दिल्ली बॉम्बे रहने वाले दूल्हा मिलता है। यार लगता है कि सब हमने कर्म हीने है ना, हमने के कौओ कुत्ता नहीं पूछ रहा है। ये तो है ना, डॉक्टर है, थानेदार हम है, बताइए तो जरा, कहियो कोई नहीं पूछ रहा है। नहीं पूछ रहा क्या है ना जी कि हम लोग के पढ़ते पढ़ते तो उमरियो जानते हैं पार हो गया, अब हम लोग के उमरिया पार हो गया तो कोई पूछ नहीं रहा है। यही बात आप बता रहे हैं ना, उमरिया के ज़्यादा दोस्त हमने पढ़े में लगा रह गए और उसी करते करते हमने उम्र पार हो गई। हमने के जानते हैं पहले ही ब्याह शादी कर लेना चाहिए था, है ना। हमने शादी ब्याह कर लेते तो बहुत अच्छा रहता। मेरे प्यारे भाइयों एवं भौजाइयों, होली का धमाका ऑफर, सरकारी दूल्हा पाए तरकारी के भाव में। इस लगन आपको मिल रहा है दूल्हे पे भारी छूट। डॉक्टर, इंजीनियर, मैनेजर, वकील, मास्टर इत्यादि दूल्हे कम से कम रेट में आपको मिल सकते हैं। इसके अलावे चौकीदार, मुख्तार, दुकानदार, हवलदार, थानेदार, जमींदार के साथ बेरोजगार दूल्हे बिल्कुल फ्री हैं। हम आपकी अच्छे दूल्हे मिलने की कामना करते हैं।